ए जल्दी जल्दी काढ़ ले, जमा ए दुफारा दिन हो गया आज तो। ए बस ए चंपा, निकड़ गई है बेबे। तेरा गोबर पड़ गया के सारा? बस यो थोड़ा सा रह गया, कर दिया मन्ने भी सारा काम। ले तौली तौली नमेड़ ले, माँ आण आली हो रही है। यो फावड़ा गेला सामरना भी पड़ेगा, माटी एक सी करनी पड़ेगी सारी। ए नून तो मेरी निकड़ गई, बस नून नून तो और कर दूं मैं। मैं बताऊंगी इन्हें तो, ये कोई टेम सै काम का। ले बेबे चंपा, नून तो काढ़ दी और नून को और रहगी बस। हाँ, हाँ, खूब काढ़ दी बेबे, कच्चे कोनी जमा काम में तो। इस तरह लाग रही जणा मुंह अंधेरा लाग रही, शर्म ने कुत्ते ले गए के थारिया ने, एक की जमा ए बेच के खा रखी सै। ए माँ, थोड़ा सा रह गया बस। थोड़ा सा तो रह गया, देखिए घाम सिकरी चढ़ रहा सै। फिर के बात होगी माँ, काम तो हमने ही करना है, वारी करो, सवेरी करो। तो एक काम करो बेबे, रोटी भी शाम ने पो के धर दिया करो, फिर अगला दिन शाम ती खाई जाया करो उनने। माँ, किसी बावली बात करण लाग रही है, बासी रोटी के खाए जावे, काम अलग जगह है, रोटियां अलग जगह है। एक बार तो सवेरे मूड में आई थी मेरे, मखा मार इनका दो दो मुंह के ऊपर, फिर मैं जाड़े भींच गई। मखा ना अनीता, सवेरे नहा धो ले अर एक बार मंदिर में जा आ, आके देखिए इनने तो। के बात बेबे, यो उठण का टेम सै के किमे? 4 बजे उठ्या करे घर की लक्ष्मी। ए माँ, आज माफ कर दे, तड़का तो बखते उठ लिया करांगे। यो तो रोज का काम सै, कै एक दिन माफ करे थमने? ए माँ, रात ने आंख वारी लागी थी, ज्यां तै लेट हो गए थे। क्यों? शाम ने के सांझी गावे थी? के बात है, क्यों इन बहुआं गेला लाग रही है? गेला भी ना लागूं, टेम देखिए, यो बारी काटण का टेम सै के? लोग तो काम करके खेत में जा लिए, अर इनकी बासी बारी पड़ी इब ताई। अरे बेहूदे लुगाई, ये करण तो लाग रही है। दनेसर तू नुए ना करया करदी। स्याणा ना बणे, 4 बजे उठ्या करती, अर ना उठ्या करती तो तेरा बाप न्यू कहा करता, बेरा ना के रांड सांप खा के सोई है, कुआड़ा का मारया करता ढोबरे। मन्ने बेरा है जिसी उठ्या करदी। चुपचाप रह जा, टूक खा ले, इन बहुआं में तेरे हड्डा ना तोड़ देंगी। और बुढ़ा वारा तने कड़ा संगवांदा हंडू। फालतू ना बोले। हाँ। 4 बजे कौन सी जाग आवे? जाग आवेगी, बात सुन ले। शाम ने तो 9 बजे तो पहली सोओगी और सवेरे 4 बजे तो पहली उठोगी, और जे नहीं उठी तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। माँ, या कौन सा नियम होया? यो ही नियम सै। और जे इस नियम पर चलना है तो ठीक सै, ना चलना तो फिर नुए छित होगी। ये नियम नहीं चल्या करे घर में। मैं चलाऊंगी। ठीक है, तू सासू सै इनकी, हाँ, इनकी माँ सै तू। सासू हूँ ना, जिद्दे नियम चला रखे हैं। माँ तो इनकी पीहर में थी, समझ गए? ए माँ, हम तो तन्ने माँ ही मानां हाँ। ये माँ मानने की जरूरत कोनी भाई, सांसरा मारी हो। जब पीहर में रहंदी तो तेरा बाप ने कह दे ब्याह ना करे रे, ओड़ा सुत्ती रहंदी दोपहर ताई, कोई ना ठाण आंदा थमने। अरे बेहूदी, छोरी अपने भी है, तड़के जा अपनी छोरियां गेला नू। मैं न्यू कहूँ जाके बैठक में बैठ जा। लेवेगी। ढंग से इन्ना काम लगा लेने दे। काम लागण में लाग तो रही है बेचारी। चल, ओले नी ना। कोई ना बाबू, कर लेंगे हम, सारा काम कर लेंगे। ना क्या ना करो। और माँ, पर्दे लगा लगा के सो जाओ। मैं डांगरा ने पानी प्या दियो। प्या दे बेबे, मैं भी। ना, मैं प्याऊंगी, थम क्या ना प्याओ। बस माँ। ऐसा बस बस है, मंदिर में तो जाके उल्टी आ गई। इनका काम काबू में नहीं आ रहा दोनों का। के बात है, रोटियां की तैयारी कोनी हुई इब लगे? बस इब रोटियां की तैयारी करूँ थी जी। अरे टेम तो देख ले के हो रहा है, इब लग के करो थे? इब घेर का करके आए थे और गोबर बुहारी का करया, इतना में माँ आएगी मंदिर में तै। और माँ सिर पर चढ़ गई बेमतलब की। सिर पर चढ़ गई? और। क्यों? क्यों गए था? इब नू बताओ जी, रात ने इतनी वारी सोए थे, आपने बेरा है, दरी का लाग रहे थे, दोनों बेबे मिलकर ना दरी ना तारण लाग रहे थे। 11:30 बज गए सोंदे सोंदे, सवेरे 6 बजे आँख खुली। एक बात बता, गर्मियां के दिन सही है, 10-11 तो नॉर्मल हो है आदमी सोण का टाइम है, और लोग इसे भी सैं जो 12-12, 1-1 बजे लग जागे हैं और सवेरे 4 बजे हला जोड़ के खेत में भी पहुंच जाए हैं। तो स्याणा, सबकी आदत अलग अलग होवे है, कोई रात ने वारी सो के बखते उठ ले है, मेरे पे कोनी उठ्या जांदा। तो यार, थारा जवान शरीर सै, बुड्ढे कोनी होए हो, अक थारे पे उठ्या कोनी जांदा। और इब्बे तो है ना, मैं बताऊं, बुड्ढे भी सवेरे 4 बजे उठण की हिम्मत राखे हैं। तो स्याणा, उठदी होंगी, मेरे बस की बात ना है। और तेरी माँ ने कह दे, मेरे पर रोका टोकी नहीं करेगी, मेरे पर पाबंदी में रह के काम कोन करया जा। हाँ, काम की नाटदी नहीं मैं, अक मैं यो काम कोन करूँ, फिर काम करूँगी मैं अपना हिसाब तै। तू तो यार, तेरे हिसाब तै सवेरे की रोटी दोपहर ने पो के खुआओगी, नू तो काम कोन चल रहा है। और तमी तो नू चाहो हो, गलामा खोल के छोड़ दिया हमने, तमी सर के ऊपर को फिर जियो फिर। स्याणा, इसमें गलामा खोलण वाली कौन सी बात होगी? कोई गां म्हैंस थोड़ी ना हूँ मैं जो गलामा को टक्कर मारदी हांडूंगी। लुगाई ना घणी छूट दे ओड़ी है ना, वो टक्करे मारदी हांड्या करे। रही बात काम की, वो तो करणा पड़ेगा घर में। अर रोक टोक आली बात या है, माँ नै किमे कमी दिखी होगी, जद लगाई है थारे पे। तो स्याणा, हम काम की कद नाटां हां, फेर नू थोड़ी होया करै, जमा गोला लाठी दे राखो। इसा किम्मे कोनी कहंदी माँ, आगी बात समझ में? जाके ना, ये परात लेके खड़ी मत होवै, जा चून लूसण की रोटी पो ले, टेम देख के हो रहा है। ठीक सै स्याणा, तम भी मेरे ही गेले लागे रहो। ओ तेरी का, लागण नै तू मोदी है। आ गया के? के है गया? आधा किल्ला रे में है, सारी रात खराब होगी। क्यों? क्योंकि पाणी की घूंट ए कोनी थी। थोड़ा थोड़ा है, मसां ट्यूबवेल गेर के जिद काम चला है। और आजकल पाणी बहुत पियो धरती। मेरी बात सुण ले, उसे कंपनी में दोबारा लाग जा। के तेरे इस खेती में? ओड़ै कोनी जाया जावै, और जिसके थ्रू काम करया करदे ना, वो खुद ए छोड़ गया। तो और कंपनियां भी बतेरी है, के जरूरी है, वा एक ए कंपनी थी। मेरे तै कोनी रहे जा इस कैद खाना में। के हो गया? और के था, हर काम में तेरी माँ टोकेगी। अर तन्नै न्यू बेरा है, इतना काम मेरा करेड़ा कोनी, ना मेरे तै बणदा। 4 बजे ठाण लाग गया सवेरे, बता यो कोई उठण का टेम है? अरे, तेरे तो बूढ़ी बूढ़ी तो 4 बजे उठ के ना अपणा खेत में को राह बगा है ना, नू कुलाणा तक जा है। बेशक जांदी हो, ठीक सै नी, आपां शहर में ही रह ल्यांगे अर कोई काम देख ले। तो शहर में भी तो 5 बजे उठ के ना सैर पै करण जाया करदी। अक हांड्या में थोड़ी शरीर हलवा हो जाएगा, तो आड़ै 4 बजे उठ के जे काम का लाग जाए तो कितै भी कोनी जाणा तन्नै। काम में अर हांडण में बहुत फर्क है, ठीक सै नी। मैं सिर्फ इतना काम कर सकूं, रोटी टुक्का, झाड़ू पोछा, इस तै फालतू मेरे तै कोनी होवै। उस बेबे गेल्या मैं उरै घेर में आ जाऊं, चलो मखा कोई ना, माँ रोले कोनी करेगी, फेर उरै पीछे पीछे फेर आ लेगी, लागी रहवै सारा दिन टै टै टै। टै टै कोना करदी, अपणा भलाई का काम करै है। मन्नै कोनी चाहिए इतनी भलाई। भलाई तो अपणा भी होणी होगी, और उसका काम धाम भी करणा पड़ेगा। 4 बजे कोनी, के बेरा रात भी पुरका टप जा, इसा काम भी करणा पड़ जावै। फेर औलाद होगी नी, तो मैं कोनी चाहूँ वे उरै पलै बढ़ै, शहर में पढ़ावांगे नी, ओड़ै ही राखांगे। मेरे तो कोन जा जाइए, आदत छूट गई अपणी तो। अब तो उरै खेती करांगे, जी सा रह्या सही। तन्नै तो खेती में जी सा रह्या है, फेर मेरे तो यो काम कोनी होवै, मेरे तो गोड्डे रह ले हांड हांड के, कदे घेर में कदे घरां। फेर तेरे जी सा बणै तू उसा करी जा, तन्नै नू कुण कहै कि तू एक पैंडा ठांदी दो ठा। तो तेरी माँ कहण लाग रही, और कौन कहवेगा? कोई बात कोनी, कर ल्यूंगा बाद में, टेंशन ना कर। ल्यूंगा। बता, कदे काम करके कोनी देख्या, वे काम करने पड़ रहे हैं मन्नै, गोबर में हाथ देणे पड़े, मेरा गोबर फंस जाए नाखूनां में। फिर वो पॉलिथीन मार लिए। और के, इन हाथां नै पहले सीधे गोबर में देओ, अर फेर इन तै चून गूंदो, आधा तो गोबर खाणा पड़े। सही कह दी तन्नै या बात, पॉलिथीन पहरया करूंगी। अर मैं तो नी, बेबे नै भी यही सलाह देऊंगी। अर तू ले आइए, डॉक्टर धोरै पाओगी वे कैप सी। आपे ले आऊंगा मैं, वो ले आके चल, सुणा दिया अंधेरे मैंने। नू तो पूछा है कोनी, अब सारा दिन दुखी होया कि मैं खाण पीण नै चाहिए है कि विश्राम करेगा कि के सौदा है, के नहीं है। इतने दिन हम छोड़ी खेती दोबारा संभाली है। फेर मेरे पे के स्यान करा, रोटी बणा राखी, आज ये खा लिए। काम कोन करया जा इस पे। इसका बाबू की सारी उम्र बीत गई खेती करदे करदे। छोरी नू सोचा मैं तो मार्बल आले फर्शां पै हांडूंगी। आए माँ, देखिए ये के काम आओगे इब? के बात है? और? घर में गाबा सुहांदा कोनी तन्नै? ए माँ, गाबा तो ठीक सै, फेर यो कबाड़ इकट्ठा हो रहा है। तन्नै लागै कबाड़ यो, मन्नै कबाड़ कोन लगदा। तन्नै बेरा सै, छोरा पारया करता इसनै, अर ड्यूटी करया करता। तो फेर माँ, ये भी किसका काम आओगे? ड्यूटी वो छोड़ तो दूं। हाँ, सुणै सै। वो मीरा का फोन आया था और वो आण की कहवै है। आण की कहवै सै? 4 महीने तो उसनै गई ना होए सै, ये तो पहले उसका आण खातर काग पाट गया। तन्नै बेरा तो सै, उसका जी उठे पाछै वा टाल करै कोनी, और वा आवेगी। मन्नै बेरा सै, वा बबली आ रही होगी, वो जी जी उठ रह्या सै, अक घर नै जा आऊं, अर बढ़िया बढ़िया सूट ले आऊं, ऊपर के ऊपर छोरी का काम चाल जाएगा। रै बेहूदी लुगाई, सूटां की बात नहीं होया करै, घर का लारसा तो न्यारा ए होवै है। रहण दे, 1.5 साल हो गया रूख देखे पीहर के, म्हारा तो किते नहीं लारसा, अर ना हमनै तो कोई जाण देता। 1.5 साल कोनी होया, 6 महीने होए हैं। स्याणा ना बणे। ठीक, ईब तो गई थी तेरा भतीजा का जन्मदिन पे। कदन गई थी? हाँ भर के नाट कोनी गए थे। बस तेरा कदे एक बार टप्पा नू सुण जाओ, अक पीहर जाऊंगी, उसे गीत नै गाई जागा 24 घंटे। अर बात सुण ले, ये फोन फान आवै ना, मेरे तै सीधी बात करवा दिया कर। क्यों? तो भाण का एज में चौड़ा हो ज्या सै, अक मेरी ए भाण सै बस, और तो किसे की कोनी। के बात माँ, बुआ का के यो घर कोनी, आप इसी बात करण लाग रहे, आ नहीं सकदी वा? चुप रह, और घणी बड़ी दादी ना बणे। जाके टंकी में तै गेहूं काढ़ ले, अर वे धोणी भी सै, अर पीसणा भी करणा सै, गेल उसने लगा लिए। ठीक सै माँ, नू अरे ऊपर नीचे उड़ने। एक बात तो है, के जमा मुंह में घालण लाग गई सब कहन। के बात फेर या घणी दादी पाग री है, इबे तो बैठे होंगे अड़े बड्डे। अरे फिर के गलत कही है? नुए कही है कि माँ बुआ का के घर कोई नहीं। मुंह में तो घालूंगी और मेरा हिसाब तो चलाऊंगी। घणी खुली छूट दे देंगे ना तो टाइम पर टूक नहीं मिलेंगे। तने एक बात बताऊं, तू जो ये लक्षण कर रही है ना, इन लक्षण तू इन सूखी रोटियां तै भी खोवेगी मन्ने। जाके ना पोली में बैठ जा और उस भैंस की रुखाली कर ले, उठक बैठक करे सै, और जै ऊंच नीच होगी ना तो ले करके गुदड़े लद जाएंगे। अरे मैं तो जब्बे तो कहूँ हूँ, वा मीरा आ जाएगी और वा आप बैठी रहेगी उड़े भैंस के धोरे, और मैं तासी खेल आऊंगा को आने। देख ले, इस माणस ने इतना लोभ नहीं। मैं न्यू कहूँ सूं, जम्मा टांगड़िया तो खाण की लाग रहे सै। लोगां का फसल हो जा सै ना, और बेच के आवे सै, न्यू जानेंगे, दो खुड की जगह ले लिया, के प्लाटे ले लिया, के घरे बना लिया। ना, थारा ही वा समझ कोनी, आ जाए तो बस धका दिया, के छोरियां ने बुला लिया। एक बात बताऊं, मरांगे ना उदने, एक 4 किलो घी और एक वो कफन, यो बंडा होगा। बस, या तो सोच तेरे बाप ने कोनी राखी थी। जै या सोच तेरे बाप की होंदी ना, तो इतने किल्ले ना पाते, सारया ने बेची पांदा। तन्ने तो डोगा धरण ने भी जगह ना मिलती ओड़े। अरे तो फिर क्या बात होगी? जितना कह्या सै ना उतना कर ले, मने ज्ञान ना बांटे। मानना कोनी बरांड, जमा मुंह में को लाग गई, काट। अरे उस खोला धोरे तो डिग्या ना पाजिए मने। आए बेबे। हाँ। न्यू आपां कद तक रवांगे घुट घुट के? के बताऊं फिर, हैं? जमा हवा मारी है या बुड्ढी तो। बेबे, इतना थोड़ी कह्या करे, काम तो काम का ढब्बे बनेगा, या तो न्यू चाहवे एक मिनट में सारा काम बन जे। काम काम ना तो छोड़, आज मैं वा अलमारी साफ करूँ थी, अर बाबू आया, बाबू धोरे फोन आया होगा बुआ का, तो बुआ आने की कह थी, नू टाड के पड़ी बाबू ने, और जणू तो खाया जाएगी बे। नाटगी होगी। जम्मा साफ। मने बेरा इस बुड्ढी का काम है, आपने भेज दियो, तीसरा तवाड़ा भेज दियो, जी आपके घर में भेज दियो, तीसरे दिन जा ही रहे है। और दूसरे खातर न्यू सोचा म्हारे घर ने कदे आवे ही ना। बता बुआ का के जी कोनी, बेचारी दो चार दिन हांड जे, इसका किमे बोझ मांगे थी। वही तो बात है, अपने गेल तो अंग्रेजां तै भी भुंडी बन रही है, इतनी गुलामी तो उनने भी कोनी करी होगी जितनी आपां करण लाग रहे हैं। बेबे, तू तो मेरे ते बड्डी थी, हैं? तन्ने तो सारी बातां ज्ञान है, क्यों दबा में रहवे तू सब दिन? जवाब दे दिया कर। ए, दबे में मैं के रहूं हूँ, तेरा जेठ तै डर लागे, नहीं तो इसने तो मैं गोडियां तले ले लूंगा किसी दिन। अच्छा। सही बात है बेबे, तेरा तो जाथर भी है, गोडियां का तला ले लेगी। वही तो बात है। बोल दिया भी डर लागे इसका आगे तो। वही बात है बेबे, जब किसी दिन फंस तो गई ना, फिर तो इसने इसनी बनाऊंगी, या तो क्या ना चू कर जेगी, नू भी कोनी बताण जू अक यो बनी के मेरे गेल है। कोई बात कोनी बेबे, कदे भी जरूरत पड़े नी, जब बता दिए, मैं तेरे गेल ही सूं, पर आगे कोनी हूँ। अच्छा, जै इसका मैं मार दी पकड़ी गई और तेरा जेठ स्यामी तो आ गया, तो फिर तो मैं पिटूंगी, तू तो पाछा ना हो लेगी। ना बेबे, किसी बात करे, मैं तने पिटदी नी देखे जाऊंगी, जवाब देऊंगी भी तेरा खोट कोनी, सासू का खोट सै। ठीक सै बेबे, इसका जाब्ता तो तोड़ा ही करना पड़ेगा, पर फिर है ना, एक बार बुआ ने आ लेण दे, उसके बाद देखांगे इसने। बात तो तू ठीक है। पर तने लागे बुआ आवेगी? देखो, ये बाबू तो कह था आवेगी, ये भी चंडाली आन देगी तो आ ही जाएगी। सही है, बुआ ने भी कहवांगे, न्यू न्यू करा सै म्हारे गेले बुआ। देख, वो आण लाग रही, चल थोड़ी चाकी चला ले। मैं चलाऊं चाकी, तू कर पीसना फटाफट। और बेटा, घरां सारे ठीक ठाक थे? सारे ठीक, थाम बताओ। बस बढ़िया बेटा। और तेरी माँ, तेरा बाबू? सब बढ़िया। क्या हो गया? बाल पड़ रहा इसमें तो। बाल पड़ गया? यो नु कुकर आया भाई? ले देख ले फूफा। ओहो, किते ध्यान कोन दिया बेटा तेरी भाभी और ने। ले बेटा, मटर खा ले। बुआ, मटर तो खा लियो, चाह में तो बाल पड़ गया। चाह में बाल? देख लियो। देख ले। फिर न्यू कहा ना काम की ना कहा कर, जिब रोका टोकी रखा करूं मैं इनका जी ने, अक ढंग तै लखण ले ले किमे, फिर ना न्यू जाणा रांड तो है ना बेहूदी सै, 24 घंटे बाळकां गेला लागी रह सै। अरे फिर के बात होगी, वो डाट गया होगा, वो भाई होंगे बहू ने किते बाळ। मन्ने लागे सै, कोई घर में आदमी आ जाए तो ये ढंग तै चा पाणी नहीं दे सकती। अगला भूखा ही तिसाया लिकड़ जाएगा बस। अरे भूखा तिसाया क्यों लिकड़ेगा, और बन जाएगी चा। सब दिन वो तबला चढ़्या रहेगा चा का, उतरण ना दियो उसने। अरे फिर के घर बळे हैं ताते पाणी में, चाय बनती होगी। फिर वा चाय बने तो वा ढंग की तो हो, किसे का मुंह पड़े। वा इसी क्यों का मुंह भी ना पड़े और उसमें धरती भी ना उठे। फिर एक काम करे, एक कप तू बना दे छोरे खातर। मैं के बनाऊं सूं? जाके मैं देखूं उसने, उसकी इतनी हिम्मत होगी के अक मेरे भतीजे ने ढंग तै चा पाणी भी कोनी। एक बात तो है, लुगाई सारी बरसिंग पनाई रवे है। वा चंपा कित सै? भीतर ना माँ, के बात होगी? भीतर के गोब्यारी है, हैं? बात के होगी, नू तो बता दे। बात या होगी, अक चा बना के दे के आई थी, आँख फूट रही थी के देखण तै पहली, न्यू तो देख ले इसमें पड़्या के सै। के पड़ गया माँ इसा इसमें? बाल पड़ रहा था। ये तो शुक्र है छोरे ने घूंट कोनी भरी, अर जे गेटुआ में चिप जाए तो। ए माँ, गलती तै पड़ गया होगा, के बात होगी? इसी तो कोई बड़ी बात ना हुई जितना तू पतंगड़। तन्ने बड्डी बात लगा रखी है। ए माँ, हाथ ना उठाया कर, कई बार कह लिए तेरे ते, अरे बतेरे दिन हो लिए हैं मन्ने। ना तो क्या कर देगी? बस बता दिया, इब हाथ ना उठा दिए माँ। मैं इनको तो बोल लिया ना करे, ना छलो दूंगी धरती का मैं। कोई बात ना, मैं फेर बताऊंगी तन्ने माँ। जा बता दिए फेर, तेरी बुआ उरे पावेगी। के हो गया माँ? के हो गया? क्यों, तन्ने कोनी बेरा? मन्ने के बेरा, तम तो जोर जोर ते बोलो थे, मन्ने तो ये बेरा पाट्या मैं बाहर आई हूँ। बता दूं तो फेर, तन्ने क्यां तै बोलूं थी मैं? के हो गया माँ, क्यों छो मारी है इतनी? कौन सा जन्म का बैर काढ़े थी, नू तो बता दे। मेरा तो एक ए भतीजा सै, लार कोनी हांडदी, गेर के बाल अर दे आई चा की घूंट। बाल था उसमें, छाणी तो थी माँ चा। के बात, इतना भी लखण कोनी था मन्ने? मैं कोई आज चा पाणी नू दिया करे, शर्म कोनी आंदी कितने? मार क्या था फिर माँ? और तेरी आरती तार ल्यूं के बुआ? होगी गलती, आगे तै देख लूंगी मैं। हजार बार गलती करो थमी, इसने कद सुधारोगी थमी? माँ, जाण करके तो तोड़ के उसमें गेरया कोनी, कोई चिप रया होगा बर्तन बर्तन के। भांडे ने ढंग तै मांज्या करो। जिब तै नू चप्पल चप्पल हाथ लगाऊंगी, थमने धोवां के नहीं, उन्हें पूछूंगी पहली ठा ठा के ने। ठीक सै, आगे तै देख ल्यूं। के ठीक सै, के ठीक सै? छुटा दे। हाँ, छुटा दे। चल जा मेरी आंख्यां के तै। छुटा दे इन्ने। कोनी, तू तो मर जे तो रांद कटे। कोन्या मर रही है थारी बुआ, थारी छाती पे रहेगी। उरे मूंग दलेगी या। बेरा ना किसा पाणी आवे सै, सिड़े है तुम्हारा से जमा। के देखे बेबे इसमें? किमे ना माँ। डर लागे तन्ने इस पाणी तै? ना है माँ, बस साफ करा थे इसने। तो इसमें सांप कोनी पड़े तो हमने खा जाएंगे। अरे एक बार जगता लाग रही सै। तो और के करूँ भी? तै तो मैं बड़ के ना, अर इस पाणी ने गिदड़ा दे, जो या साफ हो जा। अर तै न्यू कर ले, या बाल्टी भर के अर उस गोबर में मिला दे। माँ, इसमें तो निरी ए काई सै, मेरे पैरां के लाग जाएगी। पायां के लाग जाएगी तो उतरा कोनी की? इसे चाले ना करो, धरती पे पां टेक ले, ऊपरे ऊपर उड़ारी ना भरो। ए माँ। हाँ। न्यू कहूँ था, वो खेत में मजदूर बाट देखण ला रहे हो, पीछे गाड़ी लाग थोड़ी सी। कर दिया हिसाब उनका आज। मजदूरां की? के बात भाई? याड़े मजदूर थोड़े थे, ओड़े लगाए हुए हैं। हैं? माँ, पाला पाटा का भाई? मन्ने तो जिक्रा करया था माँ, अक बाड़ी नुला हो रही है, नुला भी काटना है, किसे ने कोना नाड़ ठाई, इब के करूँ, उसमें घास जामण दूँ? तो किसका आगे जिक्रा करया था? मेरा मुंह माथा फूक्या था के? इब घसड़ घसड़ काट के दे दिया उनने, न्यूए कमाई जा है के वा? अक उनने खातर कमा रखे हैं ये। एक बात बताऊँ, किसी की मेहनत करी ओड़ी के ऊपर नू रोना मत ना गिरे। 6-7 हजार रुपये तो उसके नुले के हो रहे, वो फड़ाई लेंगे ले बैठ के ना, कै दिन काढ़े उनने, और 3 किले नाली खोदी है, 10 दिन हो गया अगला लग गया नुड़े। देख ले, 6-7 हजार रुपये थारी कमी तै जांगे ये। दो दो घोड़ा सी घर में बहू सै, सवेरे लिकड़ती तो शाम ना दुआड़ा ती काट के आती। माँ, खेत का काम मेरे तै कोनी बना, मैं तो नाट गई थी पहले। क्यों बेबे, गचड़ गचड़ खा बड़ी रही हो थामी। और माँ, मन्ने तो घर का ही बतेरा हो जे है। हाँ, हाँ, तो छह नमोदी मारे है, बहुत घणा काम करे है। ये झंडे तेरे लाग रहे सारे काम में। तो फिर इब पंचायत कट्ठी करी जाड़ा है, डांडा बजाओगी, मैं तो रुपया खातर आया हूँ। तो भाई नू रुपये कित तै आवेंगे काटण ने? कमाल की बात। किसी बात करवा रहे हो बता? दो थामी, दो ये रानी, और पांचवा थारा बाप, और छठी मैं काटण लाग रही। तो मैं तो तेरा काम करूँ, मैं माँ सारा दिन खेत में हांडी तो जाऊँ। तन्ने कौन कहा है भाई, इन आगे करन तू? तो फिर तन्ने कहा है माँ? हाँ, तन्ने भी कहूँ, के बात है, तू खांदा कोनी? गेले अंदर है। कौन करता? के काम करा भाई? तड़के मांग पाड़ ले, हर लिकड़ ले बस। अच्छा, मतलब मैं गट्टे भिड़ांदा हांडू हूँ। भाई, मेरे पे तो रुपये दिए कोन जा, देख, सब झूठी बात सै ले। तो फिर और कौन देगा? जो देवेंगी वह। जो घरां बैठी थी, इन पै ले जा भाई। सीध क्यां तै कर रही है बार बार? तो हम के न्यारी और किसके ऊपर करो सीध पादर है? माँ, न्यारी इतनी बोलण लाग रही। न्यारी कमाई करांगे। नू बता दे। तो किसके ऊपर ठाऊं फिर? एक बात बता, पीसे घरां धरे हैं नी, काढ के दे दे कदर देने सी। लोगां खातर कोनी, खून पसीना की कमाई सै वा, न्यूए कोन था उधर कद बोरा के तक झड़का दिए, धर दिए बस अलमारी में ठा के। करड़ा रासा बन गया ये तो। रासा बणा राख्या थारी लुगाइयां ने, काबू में कोनी थारी। भाई, तू माँ के माथे क्यों लाग्या करे, बाबू ने कह्या करे। हाँ। बाबू धोरै तो सिर पोली पड़ी है, बाबू कौन सा घाट सै, सारे रुपये माँ तक दे रखे हैं। फिर के गांडी जाओ हाथ नू नू करते। के जरूरी है खेती करनी, और कोई काम देख लो। हाँ, हाँ, के जरूरी सै, पंखे चला के ना और बैठ जाया करो, बेड बिछा के तड़के पहली, और कटोरा लेके मांग लिया करो। के हो गया रे? बाबू। इसने बता दे, न्यारी पंचायत करके ना, के हो गया? एक बात तो है लुगाई, कोई तो सोलह माथा बोल पड़्या करे, कोई ए देखूं लाल मिर्च की ढाल लाल होई पावे जमा। जै फाळी की ढाल लाल ना हूं ना, तो ये बन्नो काम करके कोन देवे। सवेरे पहली बैठा नहा धो के मुंह चौपड़ के। वे मजदूर खेतों में मन ना लगाए सै, और 11-12 हजार रुपया लो बैठे बाबू, और उन्हें काम कर रखा अपने खेत में, पीसे तो देने पड़ेंगे। ये क्या खातर तो हमें जूत बजाने लग रहे हो? वो दे देना, वो पीसे काढ के ल्याके दिए थे तेरे ती। कोन्या मिले पैसे। क्या तभी माँ, हम के काम कोनी करते? मैं इनको फालतू थाम तो बोलो ही मत। क्या ना बोल रहा माँ फालतू? सारा दिन सिर पर चढ़ी रहे, म्हारा काम दिखता कोन तन्ने, हम के के काम करण लागे? थम न्यू बता दो भाई, करो के सो बस एक बार। काम, काम, काम। अरे म्हारी भी टेम थी, सवेरे 4 बजे तो खेत में जा लिया करते, गोबर भी पाथ्या करते। आए माँ, तू सब ने एक लाठी हाकण लाग रही है, के बात है? क्यों भाई? तू इस घर में न्यारा काम करेगी? ना, हाँ, करे कर दी। डट जाओ रे। हाँ, मेरी सुणे। तन्ने दिने सर कदे नी फली फोड़ी। अरे भाई, मेरी बात सुण, चल, वो पीसे इंतजाम मैं करूंगा। अरे ना, इन बहुआं का ना 24 घंटे सर पर चढ़ी रहा करे, तेरे हड्डा ना तोड़ेंगी एक दिन। तू चले जा, ना सीख देवे घणी, मैं इनको चले जा, मेरी आँख ताकत है। रांडे, चला जाऊंगा मैं तो। और चल रे, टिंगरे। फिर मैं बाल्टी मार दी ना, फूट जाएगा रे। डट जा। सम मरवा तो डोगा। ये बहू तो के मेरा मारेंगी, कौन मारे? चल जा, चल जा। खानाबदोश है। क्यों हाथां तुड़वाओ सै माँ? शर्म आवे सै माड़ी मोटी। किसकी हिम्मत सै मेरे कानी हाथ चला देगा? काट दूंगी एक एक हाथां ने। हाँ, तू ए बदमाश होगी माँ इस गाम में तो। के सुणा रहा खड़ी खड़ी? चलो तो मैं भी। चालण कोनी, ओ दितरी माँ का लोग तो होगा के? मैं कर दूंगा इसने, तू लड़ा ना, जा करने। जा। तू साफ करेगा इस होती ने। हाँ, मैं कर दूंगा, लड़या ना कर सारी हाण। और डटोई जाके लड़न के। हाय, के करण लाग रही है? एक ही महीने पेट में गैस बन रही है बेबे, और मन्ने तो यूट्यूब पे देखा था और उसने यो इलाज बताया था। अच्छा। और तू माँ ने देखती रहो, मैं इतना चार पांच और मार लियो घूंट। पागल हो रही है के तू? माँ ने बेरा पट गया नी, आंदे तो या चिलम फोड़ेगी। ए, आ जाएगी तो तलेगी के मन्ने वा, और घर में रहवां हाँ, किमे खाण पीण भी ना दे के वा। बेबे, पीण की तो या है, मानू तेरी बात, फिर तन्ने बेरा कोनी के इस घर के कानून जमा अलग सै, जिस हिसाब तै वा कहेगी नी, उसे हिसाब तै काम चलेगा। ए, हो रहा सै उसका कानून, देखी जाएगी फिर। बेबे, मन्ने तो बहुत डर लागे, आगे नी तो मुश्किल ही होगी। शाबाश, जो करतूत उम्मीद पड़ रही है ना, 20 साल हो गए मेरे बाबू ने हुक्की पींदे ने, आज तक उसका कौन पाटी है? मैं आड़े ही था, तेरा ऐसे मारूंगा धड़ाक देने सी, हैं? मन्ने तो कदे बीड़ी पी के कोन देखी, और तू आड़े डूंडे पड़ रही है हुक्की के, के बात है? ना जी, बस थोड़ी सी पेट। थोड़ी सी? के थोड़ी सी? पेट में गड़बड़ हो रही थी जी। अरे डॉक्टर मर गए, डॉक्टर मर गए के? बताई तो ना मेरे ती। फिर वो आपकी माँ जान तो ना देंदी जी किते। अरे आड़े मारूंगा चपली काढ काढी बे, जान कोन देंदी। मैं जाऊं रे, तू मन्ने बतावे रे। माँ के ऊपर के डाला बात ने? या के गलत के, माँ व्यवहार ही इसा करे, डरदी ने नी सोचा, हुक्की घूंट मार लियो। ये तो फिर मैं भी तो हूँ करना है, और भी माणस सै घर में, किसी ने बता दे। आगे नो ले। नहीं, रैपटे रैपटे बावली बना दूंगा। कदे चक्कर में फिर दियो हुक्की के। या हुक्की तो ले जा, कित तै ठाई थी? अरे बाबू ने बेरा पाट गया, तेरा मुंह ना कौन फोड़ेगा फिर? फिर नहीं कड़ताल बात सिक्का ही। यो ये काम रह गया इबे। अरे, ये बात हो रही है रांडे, बेहुदी सुथरी बाजी लाग रही थी। तन्ने तो बाजियां पर ध्यान दे रखा सै। मेरे लिए बेबे का फोन आ रहा था इब, और उसकी बात सुन के ना पायां तले की धरती लिकड़ गई। तन्ने बेरा सै, वो जमीन नाम तरवाण की खातर तहसील में बुला रखे थे। भाणजे की बहू और भाणजा परदेसी नाट गए। रे बेहूदी रांडे, यो जमीन का मुद्दा कड़े ठा ल्याई तू? क्यां तै ना ठाऊं? मैं न्यू कहूं सूं फोन मिला दे तेरी बाहण धोरै अर खटक देसी बुला ले उसनै। कदे न तड़कै वा भी पलटी खा ज्या। मेरा तो मुंह पाटै कोनी, अर ना मैं फोन मिलाऊं। क्यां तै ना पाटै तेरा मुंह? मेरा मुंह पाटैगा। अर फोन मिला के दे, मैं बात करूंगी। ना, मैं मेरा फोन मिला के दूं रे। मैं न्यू कहूं सूं माणस हत्याबार ना होवै, तन्नै ये 24 घंटे ये है ना जमीन के मुद्दे, ये मेरे कोनी समझ में आंदे, मैं अपने ताश खेलण जा। मैं न्यू निन्ना हो ले ना, ढीम मारूंगी ठा के नै। जागा ताश खेलणे, मुश्किल तै ल्याई हूँ ठा के नै तन्नै, पार्टी में तै। अच्छा भुंडा के हुआ? फोन भीतर धरया है। भीतर मर ले तो तावळा सा। ठीक है। और फोन मिला दे। जमा कोनी मिला के दूं मेरा फोन। मैं तो दाऊ मिला के देगा। हाँ। हाय माँ, एक बात बता, सारे माणस एक से होया करें के? लेकिन जमीन तो तरवाणी है, फिर तरीका सर है, न्यू कोनी बात बण्या करे एकदम तै। अरे, यही तो बात कहण लाग रही सूं, बीमारी का तो सर दूजा, अर के बेरा कोड बर ऊपर ना पैर कर जाएगी, फिर उसकी औलाद खड़ी हो जाएगी आड़ै, हांडी जाइयो हाथ पैर जोड़ते फिर उनकै आगै। मैं भी तो इस घर का मर्द माणस होऊंगा, मैं भी तो फैसले ले सकूं हूँ। तै फैसले कोनी ले सकदा, तन्नै रोट खाणे सै अर तासां में बैठणा सै। बात सुण ले मेरी कान खोल के, इस गाम की 10 छोरी तो मन्नै देख ली, अपणे तै नाम जमीन तरवाण दी, अर तेरी बाण, तेरी बाण तो खा के जुगाड़ भी ना करती। एक बात बताऊं, ये घणे कानून ना चलावै मेरे स्यामी। क्यों? कानून आली कौन सी बात सै? अरे भाई भाई के करेगा? के तो तै मिला दे फोन, ना तो कोई मैं और नंबर तै मैं मिलवाऊंगी। ना तो मैं फोन मिला के दूं। जिस टाइम पर वो राजी खुशी आवे ना, जब तो तेरे माथे त्योड़ी पड़ जे और जमीन खातर तू फोन करे। राजी खुशी करया तन्नै आती कोई छोरी का फोन? बात सुण ले, तन्नै के बेरा, राजी खुशी ना करया। बहुआं के बालक हो लिए, जी जापा धापा ना बुलाइए तो बता दे, उसके भात चुक ना करे तो बता दे, वाण ठेल ना बुलाइए तो बता दे, और के उसने 24 घंटे आड़ै बिठाई रखूं? क्यों, और पड़ोसी करेंगे वाणा ठाणा उसका? और डर लुगाइयां का ना, पीर में आणा अच्छा ना होता, ठीक सै? टेम सिर बुलाण लाग रही सूं। घर तै बाहर नहीं पां टेकण दूंगा तन्नै भी। या सोच लिए, तेरे पे भी या कंडीशन काढ दूंगा। गाड़ राखी है मेरे पे कंडीशन है, मैं भी तो किसे की बाहण होंगी। टेम तै पहली जमीन तरवा आई, उसने कोनी देखणा चाहिए? अक जाऊंगा मैं अपने भाई का नाम करवा आऊं। तो माँ अपनी कमी है या। सही भाई। कदे जिक्रा करे जमीन का, बुआ नाटै थोड़ी है। तहसील में जाए कदे कागज बनवा ले, उसे दिन आ जाएगी, साइन कर जाएगी। बुआ तो भाई बातें कोनी जाणदे, ऊपरे ऊपर ओढ़ के बैठ जा है अपने आप। बाण, बाण, बाण भाई, बैठा बस। या तो न्यू सोचे है, जाणू उस जमीन नै वा तेरी बुआ खा के मरेगी, our new कोनी बेरा, एक फोन करूंगा, वा भाजी आवेगी। अरे इस खप्पर भरणा माणस नै न्यू नहीं बेरा रे, औलाद किसकी काम की सै, के बेरा कोड बर करलिए की ढाल रंग पलट जाएंगे वे। हांडी जाइए तू आड़ै तहसील घर घर के बीच में चक्कर काटता। बाबू, माँ तो बात तो ठीक है कहने लग रही है। भाई कोई ना समझे माँ की बात नै। चलता चलता आदमी बिगड़ जा है। बेटा फिर मैं के नाटू हूँ और के तेरी बुआ नाटे है? आ जाएगी एक दिन आके। तो फिर फोन कर दे तू। बात तो करके देख। तेरे कहे तै कोनी करूँ रांडे, जब बालक कहेंगे जब करूंगा। अरे भाई तू कह के देख ले, मैं ना कहूँ तन्नै, चंडाल है। ठीक सै बेटा, मैं कर लूंगा बात तेरी बुआ से। तो और के बाबू कह दे, अर एक दो दिन में कागज बनवा के ना अर करवा देंगे। ठीक सै बेटा, कह दूंगा, वा सीधी तारे ना करा जाएगी। तेरी माँ नै ज्ञान कोनी बेटा, ठीक है। तेरी बुआ गैल आज ती कदे 16 माथा बात कोनी कर दी। बाबू, ये छोटी मोटी बात ना लुगाई पै ताई न्यू चले अगर सारे ढूंढना में कोई बात कोनी। बुआ आपकी ननदा कौन सी बात कर दी पाओगी? के बोल्या? भीतर जांदे ही साथ? तेरी माँ 16 माथा बात ना करती। जब 16 माथा बात ना करूँ ना, तो 15 तीळ, 20-20 तीळ न्यूए ना ले जांदी वा, बाजार की पड़वाए उड़ी। संदूक में तो होड़ कातर भी ना लेके जावे। रे बेहुदी, संदूक में है के? सदा सारी ये चीज बाजार में तै आवे है। रे, 51 तीळां बिना तो मैं घर नै तो आई कोनी आड़े। देज देखण आया करदी लुगाई। ठीक सै, जा, बिक जा, तेरा काम कर ले। हाँ, सासली कह दिए जिसे छिट्टे मार दिए। बेटा, वो वकील धोरै फोन कर लिए और वो कागज तैयार करा लिए। ठीक सै। जा सूं मैं, धर कै चाट ली तेरा ढूंढ नै। हाँ, हाँ, चाट लूंगी। जा तो तू अपने पायां तै, अर आओगी गुडलियां, अर गेल को तेरा बाप है पंचायत लेके, अर हाथ जोड़ेगा, लियाओ मेरी बेटी नै, कोई खोट कोन्या। वो तो टेम बताओगा कौन हाथ जोड़ेगा। अर फिर उसकै मारूंगी मैं लात, जागा वो गुडलिया होता, समझ गई? हाय माँ, शर्म कर ले थोड़ी घणी, हैं? घर तै जाण लाग रही है, फिर भी तू इतने टोंट मारण लाग रही। क्यों? बेबे, इसकै शर्म हो तो या घरे कोनी उजड़े। के बात है? तेरा छोरा घर उजड़न लाग रहा है, तू फिर भी बोले। के बात, बोलना नहीं चाहिए? तू भी जा इसकै गेला जा, तेरे भी छन चढ़ रहे हो तो। मैं न्यू कोनी जाऊं, तमने जंगले दिखा के फेर जाऊंगी। अब तो फद्दू ना ला लिए। के रोला हो रहा है यो? रोला के होता भाई? जावत ठा री है। जाऊं हमारे घर ने। घर ने? और के? किस तै पूछ की? पूछणा किस तै है? जब म्हारी इज्जत नहीं आड़ै, मैं के करूंगी आड़ै रह के नै? अरे तो मुंह माथा फोड़ दे किमे तो, मैं किमे लागदा हूँ तेरा? के बात ताऊ जी, तमने के दिखै कोनी? शाम सवेरे सब दिन कलेश माचे रहवै, इतनी की भी इज्जत कोनी म्हारी। तो न्यू भी देख ले, वो कलेश किस बात पे माचा है? तेरी बात पे माचा है सारी हाण। आए माँ, अच्छा। जी लेण दे, क्यों तू इनका गेल्यां सारी हाण पड़ी रह्या करे? न्यू बता दे भाई, बिना काम इन्ना किमे करण दियो तो बता दे। अरे काम ये नहीं करेंगी तो के करूंगी भाई इन्ना मैं? तो इब ये चली जाएंगी जद कौन करेगा काम है? जद भी तो तन्ने ही करना पड़ेगा। अरे जी, तो न्यू सबर आ जाएगा, घर में बहू कोनी, अरे इब तो मन्ने करणा सै। हाय माँ। अरे तू इब नू सोच ले, बहू सै, अरे इनका गेल्यां लाग के काम करवा दूं। अरे काम कौन सा कोनी करती? के हो रहा सै? उड़ै ती सुणो हो, तामी बोलते पड़ोसियां ती। बाबू, देख ले मेरी माँ के लक्षण, न्यू के काम कोनी करती, बता, सारा काम हम करां, आप तो बैठी बैठी देखे जा। इतनी भी बुड्ढी कोनी होई तू जो थोड़ा घणा काम ना कर सके। अरे बाबू, मैं तो जा हूँ म्हारे घरां, फेर नू कहोगे कि बेटी तन्ने बताई कोनी। क्यां तै बेटी, घरां क्यों जाओगी? बस। राजी खुशी जा है, किमे फोन फान आया था रे? ना, राजी खुशी कोन जांदी बाबू। मैं तो घर छोड़ के जाऊँ, अरे इब ना आऊँ मैं कदे। हाँ तो ना आइए। ए माँ, बस देवी। ढूंढ ने ना उजाड़े। देख ले बाबू, इब भी। लाग रही है। जब ये रांडे, जब तो तेरे ब्याह नहीं जा थे, तेरे ओट जीभ आ रही थी, यो तन्ने बेरा काया गए खंड का टेक टेक किए बालक गेड़े में दिए थे। तो ये जी। अरे बस लण दे इस ढूंढ ने, ना उजाड़े, तू डट जा, इस चोंच ने कर ले बंद। मैं तो किम्मे कोनी बोलती, समझ गया? अरे एक राह की बात कर देनी भी थारे तेल वर्गे छिट्टे लागे है ना, तो मैं तो चुपे रह जाऊंगी और चुपे भली सै बस। माँ, हम न्यू कोनी कहते चुप रह जा, पर न्यू है नी, सारी हाण कलेश यो अच्छा कोनी होंदा, अड़ोसी पड़ोसी भी न्यू सोचे इनके घर में लड़ाई माची रहवै। तू ये बैग ने भीतर टेक दे, कित्ते कोन जाणा यार है। और के करूँ जी, आपने बताऊँ, आप भी मेरे सिर पर चढ़ जाओ जी। और माँ तो सारी हाण लागी है म्हारे पाछे, म्हारा काम तो किसे ने दिखता है कोनी। माँ ने मुझसे गोली दे के दे दो और सो जाएगी। उठ। डट जा बाबू। माणस छोड़ा, मन्ने के है? के समझ? बाबू। या कोई बात हुई? दिया कोनी, बस लण दे, ना उजाड़े, ना उठमटिला करे ढूंढ का। अच्छा, मन्ने उठमटिला करे। उन सब ढूंढ की। ना मैं नाटूं हूँ के इन्ने? ठीक है। आए माँ। लोगां का बहू काम कराई है, क्यों ना करती न्यू? एक बात बता दे तू मन्ने, तमने माड़ी मोटी शर्म आवै सै? मेरा बाबू तेरे ऊपर हाथ ठाण लाग रहे हैं, तेरी बहू तेरे धोरे खड़ी है। ये तो चाहवे न्यू है भाई। आ क्यों बुढ़ंगड़ा मेरा मारे है, और हम खड़ी खड़ी तमाशा देखां। ए माँ, हम न्यू कोन चाहते। मिल रहा भाई इन्ने। के मिल गया? घी गल गया थारे, और क्या मिला था तमने? या तेरे मन की सोच है माँ, ठीक सै, मेरे मन की कोनी। अच्छा। घी तो माँ तेरे गले है, हमने तो राइट, दुखी कर करके। सुधार ले, ये बहू भी पड़ोसी आळां की ढाल काम करे है, दूसरा ही थाली में घी घणा लग गया करे, वो काम कर रही है तू। अरे ना अपनी बेटी बना के रख ले, ये तेरा कह्या भी मानेंगी, तेरा आगे आगे काम भी करेंगी और सुथरी ढाल भी रहेंगी। बाबू, मैं बताऊं, देख मेरी बात सुन ले, ये भी इस बात का ना एक के तोड़ सै। न्यू कर स्याणी, ये बैग ना टेक दे और अपन न्यारे हो के रवांगे। ठीक है बेटा, तामी न्यारे हो ने, तो टकण इस रांड ने भी कोन दूं मैं घरां, इसका बैग पहला ठुआऊंगा। न्यू कर रांड, बैग ठा और घर तै लिकड़ जा, ये बालक तने सुथरी ढाल बसदे सुहाए नहीं। किसी बात करण लाग रहे हो स्याणा? बुढ़ापे में बैग ठाके मैं कित जाऊंगी? बाप मेरा ने, माँ मेरा ने, भाई भाऊजां का राज है, मैं कित्ते कोन जाऊं। अरे बेटी, मेरे समझ में आ गई, मन्ने कदे बेटी का दर्जा ना दिया। मैं सासू का रोब तो रहा करती, अर मैं न्यू सोचूं थी, सारी उम्र तेरा न्यू ए चालैगा ऑर्डर। मन्ने ना बेरा था अक बहुआं का आगे बहू बन के रहना पड़ा जिब घर चालै। ए माँ, नू ना कहवै, बस हमें तो है ना तेरा लाड प्यार के भूखे, हमने कुछ नहीं चाहिए माँ। तू इन ता प्यार तै बोलेगी ना, तो ये तेरे तै खाऊ पड़ू भी बोलेंगी, क्यों लड़ेंगी तेरे गैल? अरे बेहूदी, पहलड़ा जमाना कोन रह रहा, ठीक सै ना? इब जमाने इसे आ रहे हैं, जे एक बार भी बोलेगी ना, तेरे तै पहला बात अगला धोरै जा लेगी। ठीक कहण लाग रहे हो जी, म्हारा बखत और था, म्हारे तो सासू भी मार दिया करती, जेठ भी मार दिया करते, सबकी मार खा के फिर भी चार दीवारी के भीतर आ करते। पहलां ना माँ, बात अगले ती पहुंचदी ना, इतने तो एक हफ्ता बीत जांदा अगले आंदे, बात उए ठंडी पड़ जाया करदी। सही कहण लाग रहे बेटा। अरे इब तो बाहर ते कह के कोन जावे, इतने तो पीर आले ते खबर पहुंच जाए है। हाँ। अर बस बेटी, मन्ने सासू समझ के माफ कर दियो, जो थारे दिल में ए माँ, माफी ना मांगे। माँ, तेरे दो बेटे, दो बहू, तू तो राजी खुशी रहनी, तो हमने खाट पर रोटी मिलेगी दोनों ने। बस थोड़े आराम तै बोल जाया कर। राजी राजी बोल के इन तै किम्मे करवा ले। हाँ, ये क्याहें नै भी कोन नाटैं है। हम के माँ तन्ने नाटां क्याहें की भी। और ये बहू कोनी, तेरी धर्म की बेटी है। मैं शुरू वाला दिन का नू कह रहा, रे बेहूदी, ये तेरी धर्म की बेटी है रे, इन्ने बेटी अपना ले रे। तन्ने अपनाई कोन थी। मन्ने वो प्यार कदे ना दिया जो इन्हें लेना चाहिए था। तो ये तो आ गई होगी माँ समझ में। कोई ना। आगी बेटा। आगी समझ। अर जी म्हारे तो आगी समझ में, अर थारे भी आनी चाहिए। हो जाए इसी सी सासू, अक देखो ये भी अपना घर छोड़ के आवे हैं, माँ का प्यार चाहवे हैं, तो आप ही बेटी बना के रखांगे ना, तो इनका सींग ना जामे जी, ये भी माँ का ही प्यार देंगी, सासू ये भी ना समझे। अच्छा जी, देखा हमने तो इतना ही वो आवा था, जो हमारी वीडियो में कोई कमी हो तो कमेंट करियो और वीडियो ना आगे शेयर करियो और हमारी गलती बताइयो, हम आगे सुधारां जी। आप ही सिखाओगे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।